आज छेरछेरा के परब म फेर भारतीय जनता युवा मोर्चा पार्टी के कार्यकर्ता मन कांग्रेस सरकार के नाकामी ल लेके पलारी रोड म उतर गे अउ कांग्रेस के नाकामी ल बतावत धरना प्रदर्शन करत दिखाई दिहिन। आप मन ल ज्ञात होही के चुनाव ह 3 बछर हो गे हे। अही कड़ी ल देखत भारतीय जनता युवा मोर्चा के कार्यकर्ता मन पलारी के पुराना बस स्टैंड म उतर के धरना प्रदर्शन करिन। साथ म जानकारी लेहे के बाद बताइस के ये जेन कांग्रेस सरकार ह चुनाव म लाखों युवा मन ल रोजगार देहे के वादा करे रहिस, ओला पूरा नइ करे हे अउ आज कई युवा अउ युवती मन पूरा बेरोजगार हो गए हे। अउ आज छेरछेरा के तिहार भी हे, जेमा छेरछेरा म हमन ल कांग्रेस सरकार द्वारा चुनाव म करे वादा ल मांगत हन अउ ये मांग ल पूरा करय। तो जिला अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा। और आज छेरछेरा के अवसर है, लेकिन यहाँ पे धरना प्रदर्शन करत हे, का मांग ला लेकर आप विशेष? आज छेरछेरा के पावन पर्व पर 3 साल पहली जो घोषणा करे रहिस हे भूपेश बघेल युवा मन से कि 10 लाख रोजगार देबो और 10 लाख अगर रोजगार नहीं दे पाबो तो 25 रुपया महीना बेरोजगारी भत्ता देबो। तो हम आज युवा मोर्चा कार्यकर्ता मन ह भूपेश बघेल की सरकार और यहाँ के स्थानीय विधायक से हमन मांग करत हन कि आज युवा मन ला सौगात दो, छेरछेरा के अवसर पे और स्वरूप 2500 रुपये बेरोजगारी भत्ता दो, या तो बताओ कि आप 5 लाख रोजगार कहाँ दे हो, यहाँ बेरोजगार घूमत हे पूरा छत्तीसगढ़ में, अपन वादा ला पूरा करो। नवा रायपुर निर्माण